शहर बने खां असांजो नौजवान कलमकार हाकम अली चांग जी लिखल शायरी अॼोके प्रोग्राम में शामिल कंदा हलूं। हाकम अली चांग पंहिंजे बेवफा परीं खे म्यारू ॾींदे कुझु सिटूं लिखे थो। मुंहिंजे मन जा महबूब साईं, असीं अॼु बि तोखे सारियूं था। तुंहिंजी तस्वीर पंहिंजे अखियुनि जे साम्हूं रखी करे उन सां हज़ारे ॻाल्हियूं करियूं था। ख़बर नाहे त छो तोखां उहे मोहबतूं उहे प्यार विसरी विया। पर जे सच जे पुछी त हिन हाकम चांग जी जान आहीं तूं। तोसां उहे रूह जा रिश्ता आहिनि, तूं भले विसारे छॾ। पर असां हिकिड़ो पल बि तोखे न विसारियो आहे, न विसारे सघंदासीं। असां त तोखां घारियल पल हिकिड़ो नाहे विसारियो। उहे वाइदा उहे वचन अॼु बि यादि अचनि था त अखियुनि मां मींहुं वसी पए थो। मुंहिंजे मन जा महबूब साईं, छो भला विसारे छॾियो। कहिड़ी ख़ता थी वई हाकम अली चांग खां, अॼु उहे मोहबतूं उहे ॻाल्हियूं तोखां विसरी वियूं। हा अगरि वक़्तु ईंदो त पतो पइजी वेंदो त हाकम चांग जी मोहबत छा हुई, हिन हाकम अली जो प्यार छा हुयो। असां त नेण राहुनि में विछाए तुंहिंजूं राहूं ॾिसूं था त किथां मन तुंहिंजो दीदार थी पए। पर तूं त अलाए छो मोह मटी सफ़ा विसारे वही रहीं। हा मुंहिंजे मन जा महबूब, उहे ॾींहं यादि कर जॾहिं तूं चवंदो आहे त हाकम अली चांग तो में मुंहिंजो साह पियल आहे। उहो हाकम अली चांग अॼु तोखां कीअं विसरी वियो। हा उहो हाकम अली चांग अॼु तोखां कीअं विसरी वियो, कीअं विसरी वियो। विसरी वा मुखां विसरी वा, विसरी वा मुखां विसरी वा। अल्लाह खे मन मुंहिंजे दिलि मां हाणे निकिरी वा। विसरी मुझे दिल मां हाणे निकिरी